आई मेहमान सै एक ज़ात मदीने कानी। और लफ्ज दर लफ्ज ख्यालात पिरो के साबिर, भेज दी मन्ने भी एक नात मदीने कानी। भाइयों, आज जो शोरा कराम आपके दरमियान मौजूद हैं, उनमें राणा सईद अजमल मेरा भाई, इसका बहुत एहसान माँ बोली पे, जिसके वास्ते इनने कोशिश करी और ये महफिल उन्हें सजाई। इनके साथ साथ मैं थोड़ा तारुफ करा दूं भाइयों का। राणा वकार शाकिर कुई आला खानेवाल से तशरीफ, जुबान की मोहब्बत इसने लेकर आई है। इसके साथ साथ राणा वकील अंजुम, आपका भी ताल्लुक जम्बड़ लाहौर से, जुबान की मोहब्बत में आए। साधु हरियाणवी, आपका ताल्लुक कुतुबपुर लोधरां से है। अकमल राणा कलूर कोट से। सफर देखो भाइयां का, थारी ताड़ियां देखो। मेरी सड़क पर खड़े हुए भाइयां से गुजारिश है कि उरे तो भाई ज्ञान के बोल है, शायरी है, समझ जिंदा होगी, जिंदा आराम से बैठोगे। ये कोई पुतली तमाशा या डांस का कंपटीशन तो है कोनी कि जो खड़े खड़े सब एंजॉय कर लोगे तुम लोग। गौर से बैठोगे तो आप लोगों ने ये लोग दावत-ए-फिक्र देवेंगे। अकमल राणा के साथ मेरे उस्ताद मुकर्रम किबला जनाब नौशाद कासिर साहब, जिनके लगाए हुए ये बूटे, एक ऐसी यूनिवर्सिटी जिसने माँ बोली का बीड़ा उठाया हुआ है और मुझ जैसे सैकड़ों शागिर्द तैयार करके माँ बोली की खिदमत वास्ते आपके सामने मामूर कर दिए हैं। लेकिन चिल्ले वैन वाले, वो कहते अपने गेले भी इंसाफ कर लो हम यार। तो मुशायरे कानी चालां भाई। राणी उठे मैं। समझ आ गई, राणी वाली तो आ गई ना। हाँ। जठे तै सै मेरी राणी उठे मैं, फिरूं भरदा तेरा पाणी उठे मैं। जठे तै सै मेरी राणी उठे मैं, फिरूं भरदा तेरा पाणी उठे मैं। वा तेरा गाम कूफा मैं हुसैनी। ये बड़ा प्यारा शेर है। वा तेरा गाम कूफा मैं हुसैनी, करूंगा के रमल जाणी उठे मैं। वा तेरा गाम कूफा मैं हुसैनी, वा तेरा गाम कूफा मैं हुसैनी, करूंगा के रमल जाणी उठे मैं। और जड़े ते मौत भी लिकड़े से टल के, क्या बात है, वाह। जठे से मौत भी लिकड़े से टल के, जड़े ते मौत भी लिकड़े से टल के, फिरूं सूं ढूंढदा आणी उठे मैं। जठे से मौत भी लिकड़े से टल के, फिरूं सूं ढूंढदा आणी उठे मैं। ओ दुनिया जित घणी नफरत की मारी, हो दुनिया, चिल्ले ना आळो, तवज्जो अगर रहेगी तो इंशाल्लाह, इंशाल्लाह कोई ना कोई बेदारी करके जावांगे कि हो दुनिया जित घणी नफरत की मारी, हो दुनिया जित घणी नफरत की मारी, के बोलूं प्यार की बाणी उठे मैं। हो दुनिया जित घणी नफरत की मारी, के बोलूं प्यार की बाणी उठे मैं। और वा नी मान्या तो सुन ले तै भी साबिर। मैं भी, तै भी। वा नी मान्या तो सुन ले तै भी साबिर। वा नी मान्या तो सुन ले तै भी साबिर। सुना दूंगा तेरी कहाणी उठे मैं। जे नी मान्या, वो नी मान्या तो सुन ले तै भी साबिर। सुना दूंगा तेरी कहाणी उठे मैं। और एक और गजल के चंद अशार देखियो भाई, यो लाइट उरे राखी भाई, पीछे कोनी। ये मेरे बुजुर्ग आए हुए थे। ये मेरे बुजुर्ग राव मोहम्मद सुल्तान साहब आए बैठे हैं बहावलनगर से। यार, मोहब्बत करने वाले बड़ी दूर दूर से आए हुए हैं, तो जरा देखोगे, एक ताड़ी इनके वास्ते भी हो जाए, मेरे बुजुर्ग के वास्ते। ये इनके चंद अल्फाज मेरे सही समझ आ जाएंगे कि भगवा भेस बना राख्या से, भगवा भेस बना राख्या से, अरे बन में गाम बसा राख्या से। भगवा भेस बना राख्या से, बन में गाम बसा राख्या से। देख तो साढ़ की धूप गर्मी के में। आहा, वाह, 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 वाह। देख तो साढ़ की गर्मी के में। किसने धूणा ला राख्या सै? अरे देख तो साढ़ की गर्मी के में, देख तो साढ़ की गर्मी के में किसने धूणा ला राख्या सै। और उस्ताद जी देखिएगा, आपकी नजर होगा कि तख्त हजारे का मालिक था, वाह, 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 वाह। तख्त हजारे का मालिक था, तख्त हजारे का मालिक था, अरे जिसने चिमटा ठा राख्या सै। तख्त हजारे का मालिक था भाई, तख्त हजारे का मालिक था, जिसने चिमटा ठा राख्या है, ठा राख्या सै। और अपने मन की बोल पपीए, आज तो ये शुरू से कुछ तो मन की बोल पपीए, अरे कुछ तो मन की बोल पपीए, यो के राग लगा राख्या सै। कुछ तो मन की बोल पपीए, यो के राग लगा राख्या सै। और पल्ले पड़ गया इश्क भिखारी, पल्ले पड़ गया इश्क भिखारी, जां तै कान कटा राख्या सै। पल्ले पड़ गया इश्क भिखारी, जां तै कान कटा राख्या सै। और सांसां नै तो जीवण का बस, सांसां नै तो जीवण का बस, खाली भरम बचा राख्या सै। वाह यार साबर भाई, वाह, वाह। बण में गाम बसा राख्या सै। बहुत अच्छा शेर है। भगवा भेस बटा राख्या सै। और ये देखियो भाई, ये मेरे भाइयां नै जगाण वास्ते है कि 100 सालां पे भारी रात, और आज तक रात में थे, थारा तो खाना भी कोनी। किते टोहियो शनाख्ती कार्ड में किते हरियाणवी का खाना मिल जाए तो मन्ने ही फोन करके बताइए, नंबर दे दूंगा। थारा तो खाना भी कोनी, थोड़ा सुन लियो। यो मकसद नहीं कि खाना खराब हो रहा है अपना, खाना नहीं उसमें। कि 100 सालां पे भारी रात, 100 सालां पे भारी रात, अरे कटगी दर्दां मारी रात। 100 सालां पे भारी रात, कटगी दर्दां मारी रात। और दां पे धर के सब कुछ अपना, अरे दां पे धर के सब कुछ अपना, जित्या दिन नै हारी रात। दां पे धर के सब कुछ अपना, जित्या दिन नै हारी रात। और अपने मन की कुछ बतला ले। शेर देखना कि अपने मन की कुछ बतला ले, अरे के पूछे सै म्हारी रात। अपने मन की कुछ बतला ले, के पूछे सै म्हारी रात। और पहला मन की कोठी झाड़ी, पहले मन की कोठी झाड़ी, भूंजी फेर बुहारी रात। पहले मन की कोठी झाड़ी, भूंजी फेर बुहारी रात। और तेरी याद का चांदना करके, तेरी याद का चांदना करके हमने खूब गुजारी रात। तेरी याद का चांदना करके हमने खूब गुजारी रात। और दिन था तेरे प्यार का सदका, दिन था तेरे प्यार का सदका, तेरे ऊपर वारी रात। बहुत अच्छे। दिन था तेरे प्यार का सदका, वाह, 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 वाह। तेरे ऊपर वारी रात। और साबिर जाड्डे मरदे नै, साबिर जाड्डे मरदे नै, ओढ़ के फिर नहीं तारी रात। क्या बात है। कटगी दर्दां मारी रात। भाई, बड़े सारे शायर हैं, सिर्फ एक नज़म, ये मेरे जवान खड़े हैं, इनके वास्ते एक नज़म पढ़ के अगले शायर नै बुलाऊंगा। ये सारे मेरे भाई, ये नौजवान शायर खड़े हैं, इनके बड़ी समझ आओगी, ये शायद ताड़ी बजा दे, समझ आ जाए तो। एक नज़म है दावा के उन्वान से। दावा? हाँ। एक नज़म दावा का उन्वान से कि जे नहीं मानने तैं तो ना मानने। आहा। जे नहीं मानने तो ना मानने। माड़ी बार ये पलकां मूंद के नै, इस जहन नै ल्या तैं दिल कानी। तेरी मन बगिया के भीतर नै, एक कोण खड़े इस शीशे में। तैं ध्यान लगा के देख माड़ा, मेरी फोटो साजन ना लिकड़े, मन्ने चौक में गोली मार दी। मेरी फोटो साबिर ना लिकड़े, मन्ने चौक में गोली मार दिए। तन्ने सखियां जुड़ के ये कह दे, कोई छेड़ प्रेम का गीत सखी, जो बस गया तेरे मन के में, कोई ये ऐसा भी सै मीत सखी। तैं हीर सियालण बरगी सै, तन्ने प्यार करणिया कित बिक गया, के नाम सै तेरे रांझे का, कोई दिल से तैं बतला भी दे। इस रो दौर में रांझा कित पावे, जो कान कटा के लिकड़ खड़े। के बस रहा तेरे मन के में, तैं कह रहंदी तै घबरावै भी, कोई पहले पहल की बात बता, अर के होया अंजाम बता। तन्नै सांस है जीवण जोगे की, तै अपणे पी का नाम बता। बेचैन घणी ए होकै नै, तेरे कांबदे कांबदे होठां से, तेरे मुंह से साबिर ना लिकड़ै, मन्नै चौक में गोली मार। ये गोली मरवा के हटेगा। और ये मेरे उस्ताद के शागिर्दां वास्ते भाई, कि हो रचना साजिद वाजिद की। बड़ा खूबसूरत बंदा है। ये मेरे उस्ताद के शागिर्दां के नाम है। हो रचना साजिद वाजिद की, या साबिर का हो गीत कोए, कोए शाहिद जामी नात का है, या बाबर का हो शेर कोए। अख्तर असगर सरगोधा में, और गाणा फानी ठाकर का, शाहिद ताज और अंजुम भी, ले सुर का बोल हो शाकिर का। किते हरियाणे की महफिल हो, या जिक्र किते हरियाणे का, हर मुंह से कासिर ना लिकड़ै, मेरै चौक में गोली मार। जियो, जियो। और अब भाई टाइम इसा है, एक एक शायर नै काटो तो सारी सारी रात ला देगा। इसै नै मेरा टाइटल समझ लियो। मैं थारे बीच में अपने भाई जो किले वैन की शनाख्त है, इबे एक कॉल आई थी वहीद असद की, हरियाणवी का शायर है, वो भी उर्दू और हरियाणवी दोनों जबान का। और अब आपके सामने मेरे भाई ने, जिसने यो मेला सजाया, पता नहीं चिल्लेवान आळे पे एहसान करया, माँ बोली पे एहसान करया या म्हारे पे एहसान करया, बहरहाल जिसने भी करया, करया खूब है। मैं गुजारिश करूंगा भाई सईद अजमल से कि भाइयां के सामने आवे और अपनी रचना, कविता पेश करे। भाई सईद अजमल, अगर मेरी आवाज आप तक पहुंच रही है। और तो भाई की तो जा रहा है। भाई पकड़िए, 2 मिनट वास्ते पकड़िए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले तो जितने भी परोहने आए हैं, कादरपुर, किरोड़ पक्का और उरे के जितने से भी हैं, सारे नै आदर आयां का, और जितने मेरे उस्ताद कराम और जितने शोरा कराम आए हैं, उननै भी आदर आयां का, और मैं उनको बहुत मशकूर हूँ कि उन्होंने ऐसी जगह पे एक जुगनू रोशन करा जो इससे पहले इसकी तारीख में कदे नहीं होया। मैं इन सब का बहुत मशकूर हूँ और इंशाअल्लाह मैं उम्मीद करूँ कि ये मेरे सारे भाई जितने भी आए हुए हैं, इस उम्मीद और इस जो कोशिश है, उसमें सारा साथ देवेंगे। दोगे ने? एक भाइयां के सामने मैं अपनी एक रचना पेश करूंगा, तो सुनियो। के जीण के मारे मरदा हांडै, जीण के मारे मरदा हांडै, क्याने त्यारे भरदा हांडै। जीण के मारे मरदा हांडै, क्याने ध्याड़े भरदा हांडै। उसनै तो परवाह नहीं तेरी, उसनै तो परवाह नहीं तेरी, जिसके पाछे मरदा हांडै। बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया। उसनै तो परवाह नहीं तेरी, जिसके पाछे मरदा हांडै। औरां का भी सोचा कर तैं, औरां का भी सोचा कर तैं, अपनी झोली भरदा हांडै। और रब से तौबा कर ले बीरा, रब से तौबा कर ले बीरा, क्यूं मन मैला करदा हांडै। चुल्ले गेल यो इश्क जगत का, चुल्ले गेल यो इश्क जगत का, भूपड़ के मैं बलदा हांडै। बालक जानता कोनी। बहुत शुक्रिया। चुल्ले गेल यो इश्क जगत का, भूपड़ के मैं बलदा हांडै। अरे के और एक शेर के, लंगर खाया कर मुर्शिद का, लंगर खाया कर मुर्शिद का, क्याने दर दर चलदा हांडै। बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया। लंगर खाया कर मुर्शिद का, क्याने दर दर चलदा हांडै। रब का नाफरमान सै मानस। सच्ची बात है यो, रब का नाफरमान सै मानस, छाती चौड़ी करदा हांडै, छाती चौड़ी करदा हांडै। बहुत शुक्रिया। और एक और रचना के, बात न्यू दिल की वा बता दे सै, बात न्यू दिल की वा बता दे सै, दुख भरी रागनी सुना दे सै। बात न्यू दिल की वा बता दे सै, दुख भरी रागनी सुना दे।